श्री महालक्ष्मी ललिता स्तोत्रम् ध्यानं चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी जगन्माता जीवदात्री नारायणी परमेश्वरी व्यूहतेजोमयी ब्रह्मा नंदनी हरिसुंदरी पाशाकुशेक्षुकोदंड पद्मालालसत्करा दष्ट्वा तां मुहुर्देवाः प्रणेमुर्विगतज्वरः तुष्टुभ्यः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां श्रीदेवः ऊचुः जय लक्ष्मी जगन्मातः जय लक्ष्मी परात्परे जय कल्याणनिलय जय सर्वकलात्मिके जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परात्मिके जय नारायणी शान्ते जय श्री ललिते रमे जय श्री विजय देवी श्रवि श्रीदे जयद्विदे नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्ज पादपङ्कजशोभिते अणोरणोत्तरे लक्ष्मी महतोऽपि महीयसे अतलं ते स्मृतौ पादौ वितलं जानुनी तव रसातलं कटिस्ते च कुक्षिस्ते पृथ्वीमता हृदयं भुवः स्वस्तेस्तु मुखं सत्यं शिरोमतं दृश्यश्च चन्द्रार्कददहना दिशः कर्णाम्बुजः सुरः मरुतस्तु त्वजुच्छ्वासा वाचस्ते श्रुतयो मतः क्रीडाते लोकरचना सखाते परमेश्वरः आहारस्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरेः दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते शिरोरुहा घनास्ते वै तारकः कुसुमानि ते धर्माद्या वाहवस्ते च कालाद्या हेतयस्तव यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव स्तनो स्वाहा स्वधाकारो सर्वजीवनदुग्धधौ प्राणायामस्तोच्छ्वासो रस्नाते सरस्वती महिरुहास्तेङ्गरुहाः प्रभातं वसनं तव आदौ दया धर्मपत्नी ससर्जनिखिलः प्रजः हतस्था त्वं व्यापिनी लक्ष्मीः मोहिनी त्वं तथा परा इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी नमस्तस्यै महालक्ष्म्यै गजमुख्यै नमो नमः सर्वशक्ते सर्वधात्रै महालक्ष्म्यै नमो नमः या ससर्जस्विराजं च ततोजं विष्णुमीश्वरं रुदं तथा सुराग्र्याश्च तस्यै लक्ष्म्यै नमो नमः त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः यन्त्रतन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रै नमो नमः वाग्विभूतये गुरुतन्वे महालक्ष्म्यै नमो नमः कंभरायै सर्वविद्या भरायै ते नमो नमः जया ललिता पाञ्चाली रमा तन्वै नमो नमः पद्मावतीर्महंसी सुगुणाज्ञा श्रियै नमः नमः स्तुता प्रसन्ने वञ्चद् यामासा स्वदर्हे